राम राम भाई सब नै, मैं परफेक्ट जाटनी, जैसे कि गुहाण से कती एक नंबर की लुगाई भाई। मतलब नीच तो देखे थे, पर इस लुगाई तै तले तले इतनी नीच है, हद से ज्यादा नीच लुगाई है। और जो ये एक दो मेरे ती मतलब फेवर में कमेंट, हालांकि 99% कमेंट पॉजिटिव है मेरे पास, क्योंकि सब नै पता है अब यो काम गलत हो रहा है, जो भी किसी के साथ कोई कर रहा है, भगोड़ी सगोड़ी जो है वो कर रही ना, वो गलत कर रही है। लेकिन जो कोई भी मेरे पास कमेंट करे है ना, तो वो सोच समझ के करया करो भाई। अगर आपने फेवर लेना ना, आप लेओ, लेकिन मुझे ये ठहराने की कोशिश ना करो, मुझे जज करने की कोशिश ना करो। ना तो मैं किसी की प्रशंसा की भूखी, ना मैं किसी के अपमान की भूखी। कोई मेरा अपमान करे या उससे मुझे कोई फायदा नुकसान, या कोई मेरी प्रशंसा करे उससे ना, मन्ने किसी के ना, जो प्रशंसा कर रहे हैं उनकी भी आवश्यकता नहीं। मैं बस अपनी बात रख रही हूँ, क्योंकि मैंने डायरेक्ट बात करी थी और वो बात मैं रख रही हूँ कि भई नहीं बात करी तो अगली ने फिर ये तो सुननी पड़ेगी। फिर रही बात क्या कहे है डीजीपी, डीजीपी कल तेरे बरगी ढेरियां की सुनेगा के डीजीपी? डीजीपी इतना ठाली है, हैं? इतना ठाली है के डीजीपी? तू उड़ै वो छोड़ेगी, तीर छोड़ेगी, डीजीपी फेर आओगा तेरे धोरै। अर करके देख ले, करके देख, फिर बेरा पटेगा। आड़ै भौंकण की बजाय तम अपने आप नै बता, आड़ै भौंकण की बजाय इसने यो काम करया क्यों नहीं? यो काम कर तू। मैं भी मानू, हाँ, तू पढ़ी लिखी, एक इंटेलिजेंट छोरी, छोरी बता, लंगवाड़ी तू, इतने इतने ड्रामे रच कै ना तू आज भी छोरी रह रही है, शर्म नहीं आती, बेशर्म उघाड़ी नै। सो तो मेरे इतना उठा है, बस मैं अपने शब्दों पे कंट्रोल कर रही हूँ, क्योंकि वाही बात फिर मैं हस्तिनापुर के साथ बंधी हुई हूँ। इन रानियां की ढाल मेरा भतेरी वा है, इन रानियां की तरह नू कोन्या कुछ भी भौंक दे माणस यार, कुछ भी वो कर दे। शेरनी का शिकार करने के लिए कुत्तों का झुंड इकट्ठा कर रही है। आओ लाइव में आओ, आओ। सीत की डोली तू आ, सीत की डोली तू आ, गू के कोथले तू आ, लाल कच्छे तू आ, हैं? एक वो पागल और आ गई बे, देख, पागल की सी रैली काढ़ी थी, पागल का पेंडा छुड़ाण आली या बुड्ढी ए थी। और आज इस बुड्ढी तै भी मेरा सुनाण का जी करे है। या बुड्ढी थी, "ए बेटी, ए बेटी, प्लीज, ए बेटी, प्लीज, इसने माफ कर दे, ए बेटी, ए बेटी," गिड़गिड़ावे है, नू कह मैं लुगड़ी गेरू हूँ, बहन जी आपके पायां में। और वाह, पागल झोटा, वाह, पागल झोटा, वाह, गू खाणी, निरी खेतां में, मैं शब्द, मैं तो कंट्रोल बहुत कर रही हूँ। वाह, वाह, मेंटल झोटा, वाह, के नाम था उसका? बेरा ना, नाम भी सासू का मन्नै तो याद ना है। गू खाणी वा, किसी रैली काढ़ी थी तेरी, और के शिक्षा दे है? अक मैं तो डरी कोन्या, मैं तो नू चुप हो गई थी। तेरे बांस चढ़ा दिया था, दे नू पैन पे बैठा दी थी, नू पैन पे। समझ गई? जाता है, और आगे देख लिए, और है ना, या वीडियो कटेगी, और कति जल्दी कटेगी। चैलेंज है यो मेरा, जुणसी वीडियो मेंटल झोटे तनै गेरी है ना या, और तू उस बुड्ढी का भी नाम ले रही है, या वीडियो जल्दी कटेगी। या नू कहा, बन्ना मन्ना तो नू कर दी, उन्ने शुरुआत करी थी। पहला किसकी छोरी रोई थी मन्ने पहला? मन्ने किसकी छोरी? कोई रांड आके बोली, जो मेरे छोरे का जिक्र करे, मन्ने उसकी छोरी रोई। हाँ, रोई भी कहूँ हूँ। जे मेरे छोरे ने नहीं किते ठाओगी तो मैं किसी की छोरी ने क्यों कहूंगी? जिसा छोरी, थारा छोरी है ना, छोरा भी बहुत दर्दां तै पैदा कर रखा है। तमने तो छह छह लैंडा पैदा कोनी करा, मन्ने तो एक इतने दर्दां तै पैदा कर रखा है, एक इतने कष्टां तै पैदा कर रखा है। तमने तो ये लैंडा रोज काढ़्या अर बगाया, काढ़्या अर बगाया, काढ़्या बगाया, के बेरा के सुसरियां ने कढ़वाए होंगे आदम सादम। छोरी, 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 छोरी। मेरे छोरे ती जिस रांड ने कही ना, मन्ने उसको कही है, उसके चाहे छोरी हो चाहे छोरा हो, तो मेरे लिए के, सबके लिए छोरा छोरी बराबर है। किसी के छोरे हैं, किसी के छोरी हैं, और कौन कह मेरा छोरी कोना। मेरी छोरी जिसी तो मेरी भतीजी रही, और मेरे जन्मे तै फालतू मैंने जो गोद ले रखी वा रही। क्यों कोना छोरी म्हारे? ए सुसरियो, तम तो अपनी जमन आली का कोनी कर सकती। मैं देख एक बिरानी जाई का भी इतना सोचू हूँ कि अपनी जमी उड़ते ही फालतू उसकी वा करूँ, रिस्पेक्ट करूँ, उसके कुणबे ने बूझ के देख कि मैं कितनी वो करूँ। अब जामे ओड़ भी कोनी करे इतना, तो इतना तू करन लाग रही, इतनी तू सोचा है, अपनी जामी ओड़ की भी जात ना बूझते लोग, समझ गई? छेरी के ना, छेरी के ना। मेरा चौधरी वो देण आया ना, बेली देण आया छोरे की। जिब न्यू बोला, "चौधरी, मेरी तो छाती चौड़ी इतनी हो रही है, अक मैं तो उसके घर भी गया ना, उड़े भी इतनी नहीं हो, इतनी मेरी छाती चौड़ी आड़ा हो रही है।" अक लोग अपनी जामे ओड़ा ना जात ना बूझते, और चौधरी तू एक पराई लड़की ने मैं इतनी प्रायोरिटी दे रही है, अक म्हारी भी इतनी इज्जत और छोरी की भी थारी की इतनी इज्जत। वो फद्दू लुगाई, तू के सोचेगी? छेरी, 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 छोरी कोन्या, इसका छोरी कोन्या। जामे तो छोरी ना होती। जिसने वो करना है ना, बिरानी का भी कर सका है। बेवकूफ और मेंटल झोटा, तने रोऊंगी डर जाइए, थोड़ी आन, थोड़ी आन डर जाइए, वीडियो बनते रोऊंगी तने बढ़िया ढाल। गू खानी आई चाल कने मेंटल सी। के कह थी रे? डिफेक्टिव, डिफेक्टिव, डिफेक्टिव क्या होता है? पढ़ी लिखी है, ये पढ़े लिखे तेरे ये हैंड बैंड हैं जो नीचे बैठ के भौंके हैं तेरे धोरै। डिफेक्टिव का मतलब ये होता जो किसी ने रिजेक्ट कर दी हो। मैं आज भी आड़े हूँ, रिजेक्ट कोन्या। देख, इसकै आई थी, इसकी छाया में बैठी हूँ आज भी, इसकै आई थी और इसकै बैठी हूँ। और तेरे बरगी हांडै गू खांती, सत्तर बदलती। डिफेक्टिव पीस तू है, मैं तो परफेक्ट हूँ, परफेक्ट बिल्कुल। I am 100% perfect लुगाई। वो सोच समझ के नाम धर राख्या, बोली बूझ। तेरे कहे तै के डिफेक्ट हो था? डिफेक्टिव तो तू खुद है, जिब तो पड़ी है पीहर में। ना पीहर साल डट ले माणस, 2 साल डट ले, तीन डट ले, चार डट ले, सारी जिंदगी पीहर में कट्या करे। पीहर में मैं एक दिन भी कोनी गई रूस कने। इतने साल तो उड़ै, बालक तो वो करने कित गए। डिफेक्टिव है, डिफेक्टिव। मैं किसी डिफेक्टिव तै? डिफेक्टिव तो खुद है। अपने यहाँ झांक के देख, देख, हर बार कहूँ ना, तू आड़ै झांक के देख अपने आपे में। और रोण ने क्यों हो रही थी इतनी करड़ी तू लाइव में? भगोड़ी के पोती, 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 पोती के कर रही है? बता के करी इस पोती तै आगे लिकड़, आगे जनता ने तू सारी जानकारी दे, तू अगली वो जानकारी दे। पोती तै बाहर लिकड़, पोती तै कुछ हासिल नहीं हुआ, पोती का गोबर भी नहीं मिल सकता तने। ढेरी तू, शर्म नहीं आती? तेरी छोरी ने भी कदे आगे जाके नुआ कहवेगा कोई। बदतमीज भगोड़ी कहीं की या सत्तर खसमी, इब ती तो कोनी कही थी वह सत्तर खसमी। अरे है ना, जुण से ये कुत्ते तू कट्ठे करण लाग री ना, ये कुत्ते भोंक के जा लिए आड़े, और मेरा बाल कोन पाटता इन कुत्त्यां पे। ये देख, लाइट भी आगी, साची बात कही थी कि ये कुत्ते कट्ठे कर, वेलकम है, वेलकम है, वेलकम है, वेलकम है। सर पे धर के नाच ले, इसे इसे वेलकम है। अरे भगवान, असल में जिसी भगोड़ी आप इसी ये भगोड़ी इकट्ठी कर ली। देख, वो खटा सीत है, वो भगोड़ा है, यो लाल कच्छा है, या भगोड़ी, या जेठ था, देवर था, उसका भट्ठा गोल करके ना अपना घर भरया इसने, हैं। बागड़ो भी दूसरा है के? देजू है के बागड़ो भी? हैं, देजू। अरे चिंता ना करे, चिंता मत करे, मैं बैठी हूँ, मैं हूँ ना, मैं वो घमंड वाला मैं नहीं है, मैं मीन्स परफेक्ट जाटनी। ऐसा धमाका, ऐसा धमाका करवाऊंगी, महाराष्ट्र तक गूंज, कान्ना में धुआं लिकड़ेगा, ऐसा धमाका करवाऊंगी। घणी दादी पाकै है ना, आज उनके हैं दोनों साइड ते, दोनों साइड ते रोण ने तेरे धोरै फोन करया था। मन्नै आड़े बीच में कमीशन ना लेणा था। अगर मन्नै उस बुड्ढी पर कमीशन लेणा या मन्नै तेरे पे लेणा या तेरा लेकर उस पे देणा, उस पर लेकर तेरे ती देणा। तू तो फद्दू समझ गई, कती अपने बरगी समझ गई। अक्सर व्यूज, व्यूज, पैसा, पैसा बाबू भैया, पैसा ना। हमने कोन्या दो रोटी में तो वो भी सब्जी भी नहीं खाया करती मैं तो। मेरी तो पैसे की भूख वैसे ही नहीं, मैं तो सब्जी भी कोनी खाया करती, दूध की गैल रोटी खाया करूँ वैसे तो। मेरी तो पैसा का, मन्ने तो पैसा तो कोई मतलब है ही नहीं। दो रोटी खाणी है और अपणा ऐश करणी है अपन तो। तेरी तरह नहीं है पैसा, पैसा, सारा पैसा, पैसा, सब कुछ पैसा, पैसा भी नहीं होता। मत इस पैसे के पाछा लग गए, मत पैसे, अपनी जिंदगी में कर रिवर्स गियर लगा ले, ठीक सै, जिब काम चलेगा। देख, उस घर में तो जा नहीं सकती मैं श्योर, उस घर में तू क्यूकरे भी नहीं बड़ सकती, क्यूकरे भी, चाहे तू कुछ कर ले। क्योंकि बुड्ढे माँ बाप ने जेल, 7 साल के बाद तो वैसे भी कानून रद्द हो जा है। यो जुण सा ड्रामा तू कर रही है ना, डोमेस्टिक वायलेंस और या एंड बैंड वैन स्टैंड, 7 साल के बाद दहेज, डोमेस्टिक वायलेंस, सब कुछ खत्म हो जाए। और तन्ने तो 10, 12, 15 साल हो गए अलग पड़ी ने, तेरा तो खाता ही क्लोज है। वैसे ही तलाक के कागज तो हो रहे हैं, वो बड़ी बूच है, वो आदमी भी पढ़ा लिखा है, अनपढ़ गवार है वो भी, उसने ना बेरा अक तलाक किस बेस पे। 1 साल पत्नी अलग रह जा ना या पति अलग रह जा तो तलाक के बेस क्लीन चिट हो जाते हैं, 1 साल अलग रहने पे। और तुमने तो इतने साल हो लिए, फद्दू है तू भी, अरे इसा फद्दू वो आदमी है जिसने अपने हक का है ना बेरा, इतनी बदनामी करवा के भी ये ढाल की ढेरी की सुनन लग रहा है। थोबड़े पे ना मारे जा ये ढाल के, असल में थोबड़े पे मारे तो उड़े डटे जाए, बाचे ना। नाम ले रही हूँ मैं तो गुरु महाराज के नाम, आसाराम की चेली है। ए भगवान, फिर तेरा खोट नहीं, फिर तेरा खोट नहीं, फिर तू सही सही चेली है, सही आदमी की चेली, फिर तेरा कति खोट नहीं। आसाराम की चेली है ना, ये गुफा में खड्डे खोदे हैं हमने। ये जितनी भी चेली पेली हो है ना इनकी, जिनके नाम नूम ले रहे हैं, तू नाम लेणिया, कोई भी गुरु, कोई भी भगत होगा ना, नू नहीं कहेगा तम किसी ने गलत करी हो। अपन ले रहे किसी का नाम, अपन लेवा अपने खुद म्हारे पितरा का, म्हारे इष्ट देव हैं दादा गंगा साधु उसका, उस तरह अपन लेते किसी का नाम। सारे भगवान बराबर हैं, सारे भगवान का मन में नाम है, दिखावटी कहीं नहीं है। ए, ये चेली होकर तो तुझे बताइयो तो तने झमेला जोड़ा, क्योंकि वो आसाराम तो फूल फेंक्या करे। गुफा में लेकर जाया करे, वो तो नाम देण का करे। ए गुफा में नाम ले रही, फिर तेरा खोट नहीं, बेबे तेरा कोट नी फेर भगोड़ी, सच में तू कती ओके रिपोर्ट है फेर तो तेरी, फेर तेरा कोट नी, फेर आसाराम का कोट, आसाराम का पाछा छेतवाना पड़ेगा जेल में। तू उस बगत उसका नाम लिया था ना आसाराम का, तू अपने सासू सुसरे का नाम लेवे रे, उनकी सेवा करे, चाहे वे लाख जूत मारे थे, चाहे वे मान ले पीटे थे, चाहे वे कति टॉर्चर कर रहे थे, उनका नाम लेवे ना, कदे कदे, कदे तो पिंगला है रे। वो नाम तो तेरे काम आवे। ले रही है या नाम बन रही भगतनी, क्या की भगतनी एकदम, जो अपने परिवार ने नहीं जोड़ कर रख सकी है, क्या की भगतनी बता। ले रही है चिंतन महाराज का नाम। आसाराम के नाम पर तने कति जमा नू पक्की कर दी। हाँ भाई, तू कति सही है, सही है लुगाई हो या लुगाई सही है, इसने कोई मत कहियो, मैं हाथ जोड़ के कहूँ, इसका कोट नहीं है, आसाराम ने पकड़ो। आसाराम सिखावा इसने सारी उल्टी सीधी बात, या तो शुद्धि है बहुत है। और बागड़ो थोड़ी हाण में वो चलेगा सिस्टम, उसमें करूंगी तेरा हिसाब। आजा तगाजे ते, तेरा बाजरो कटवाऊंगी। सच में। अरे बागड़ो, वीडियो जल्दी कट जानी चाहिए। ना तो दिक्कत में आ जाएगी। जल्दी कट जानी चाहिए, कति स्पीड ते, स्पीड पोस्ट है ना, उससे भी जल्दी स्पीड ते तेरी वीडियो कटनी चाहिए। ना तेरा बाजरा उड़े आके कटवाऊंगी, तेरा लोग कटवाओगा और मैं नहीं, तेरा खसम वो एक्स डिपार्टमेंट वो कटवाओगा। तो राम राम भाई सब ने, आप जो अपनी बात वो रखें। देखो मजाक का वो अलग बात होती है, लेकिन मैं थोड़ी सीरियस नहीं रह सकती कभी भी। नाम ना ले रही ना जाते, नाम लेने वाली तो नू करके बैठ जा है। नू तो मेरे पे करया नहीं जावे, मेरा दम घुट जा नू घूंघट में, घूंघट को नहीं होता मेरे पे। हाँ, सिर पे तो कर लूंगी। अरे हाँ, सिर पे चुन्नी वाली बात पे एक लंगवाड़ी नू कहा, तू सिर पे चुन्नी भी ना कर रही है, तेरी बेबे का लोग बैठे है आड़े, मेरे जेठ ना, देवर ना, खसम ना, सासू ना, सुसरे ना, और घर के अंदर चार दीवारी में हूँ। बता, मेरे सिर पे लुगड़ी कोन्या, मेरे सिर पे लुगड़ी अपने, और थारे पाछा पे भी लुगड़ी कोन्या उघाड़ी हो, मेरे तो गल में तो है, मैं तो अपने घर में चार दीवारी में बैठी हूँ, चार दीवारी में बैठ कर वीडियो बना, ना कि तनु करी, गाइस देखो, गाइस देखो, नू भी ना कर रही मैं तो, बेशरम उघाड़ी हो तुम, शर्म लिहाज थारा नहीं। और मेरी भाभियां ने जय मेरे छोरे का कितना जिक्र कर दिया, मेरी तलाकना कहना है, ऐसा डंडा चढ़ाऊंगी वो गांठा वाला, अग याद रखोगी फिर, ठीक है। मेरे छोरे का नाम भी अगर अपनी जबान पा गया तो लुचियो तो मैं ले है, छोरे, छोरे, छोरे नड़ा ने, तेरा छोरे नू कहता है। मेरे छोरे नू ना कही थी, को तेरा सिर फोड़ा तो जी भी फुड़वा लिए, और को मरता हो तो उसने बचाइए ना। मेरे छोरे नू ना, मेरे छोरे ने देख, दिखाओ मेरे छोरे ने के कर रखी है, डट जा। अगे को लोवा लाग जाना, इस तो नाड़ काट दिए लूंगा फिर, नू कर रखी मेरे छोरे ने, ठीक है। छोरे आए वाले थे। और जिसी थारी छोरी है ना, उसे मेरा छोरा है भाई। अपनी इस्ती सी कराओ, जब मारे लेकर गू खाओ, सोच रही हो तुम।